घणो आनंदेती आपण ई दिंडी अंबोऱ्याती पोहरादेवी लगू, ई हमारो वतेरो रामू नायक, जुनू नायक र, ओर खूब काही अपेक्षा र, वो आज पूरो करेवाळ हमार तांडेर से नायक, कारभारी, डाये साणे से आणि दिंडी सोबत आमेले जको पंचकोशेर से मर्यामा, सेवा भायार, भाविक भक्त लोक, तम आवडा पाणी माई रडते पडते आरे छो, कती खायेन मळच, कती मळेनी, तरी भगवान छे काई वो तमार से व्यवस्था कररोच, घणो खुशीर वात छ। महाबा शेंदूर माई देखो, वत सात दिंडी सारू व्यवस्था कर मेले छ, सारी अन्नदान भगवान दे छ, साक्षात छे काई आपण आशीर्वाद देगो छ। तो अंबोरा ग्रामवासीर जतराई काही से आमेले छो, तमनेन सेना मर्यामारो, सेवा भायारो आशीर्वाद छ। हनु तम आते जाओ, कोई वातेर कमी पड़्यावो छे चा, जत तम छाती करियो, उत साथी रिय, जत हाय डाकियो, उत ढेर पड़ जाय। भगवानेर बोल छ, आई वाळेर बोलेम चालो, कोई वातेर कमी पड़्यावो छे चा, आनंदी आनंद छ। मा मर्यामाना, सेवा भायाना, रामराव बापून प्रार्थना करू छो। रामराव महाराज की जय। सेवा भायार गोर माटी, आई वाळे कनेती मांग लीजो बाटी, नंगारारे घोरेमा रिजो गोर माटी। आज खरोखरच नंगारार घोरेम छ, तो कोई वातेर कमी छे चा, आबादी छ। मा भगवानेन अतराज प्रार्थना करू छु, सुख समाधानाती पोरान लाताणी सेन आचे तराती रवाना करद, तार जे काही समाजे पर संकट छ, जे काही भक्ते पर संकट छ, ओर तार पगेर टकार, जेर जेर मनेर इच्छा छ, उ इच्छा आईवाळो मर्यामा, सेवा भाया, रामराव बापू पूरो करिय, असो मन खातरीचा विश्वास छ। महाराज की जय। तमने सेना खूब खूब कोटी कोटी देवेरो आशीर्वाद छ। ई खातू खुटे वाळो छे चा, आपका तम 500 जर विय, तो आंगे साल 1000 लोक ये दिंडीमा आय। महाराज की जय। माता सेन आशीर्वाद दूचू, सेम शांतताती रोरेती केरी तकलीफ देन छे चा, मस्त आनंदेती आ, सवार होता यार बाद, आजी मा गेटे कन तमार से सत्कार सन्मान करू छु। नायक, कारभारी, पुजारी, भाविक भक्त सेरो, पंचकोशीती आमेले जेना, याडी मर्यामारो तमने खूब खूब आशीर्वाद छ। जय सेवालाल। जय सेवालाल। जय मर्यामा। जय राम।